दादी के के बना रखे? दादी, ये डांगरां की चाट सै के? या गां की चाट सै बन। के के है तो हम? इसमें तन्नै दिखाऊं? बता, दिखा। ओहो। देखे, या लाल लाल दाणा हा दिखे है ना? हाँ। या सै सरसम दलोड़ी। अच्छा। और ये गेहूं का दलिया। अरे, फोलर कड़ै सी गया। रल गया हम? हाँ, रल गया, थोड़ा हा फोलर गिरया। और बिंदोला? बिंदोला। अच्छा। और मेथी। मेथी भी? हाँ, मेथी भी सै यार ये। कितनो कितनो दादी, लोग न्यू बूझी जा, वो बता, कितनो कितनो गेरे है? मगा करीब अपनी गां का 13 किलो दूध सै। अच्छा। और 13 किलो दूध में 6 किलो चाट गेरूं सूं। हैं? अच्छा। तो न्यू गेरूं सूं मैं। अच्छा। हाँ। 13 किलो दूध है, 6 किलो चाट गेरे है। किलो चाट गेरूं। उसमें के के कितनो, न्यू बता। उसमें देख, फिर एक और बताऊं तन्नै। बताओ। या आधी चाट राख ली। अच्छा। इसमें मैं यो सै खजीरण मिश्रण। खनिज मिश्रण। हाँ, ना को नाम। कोई बात कोनी दादी, बात। मैं न्यू कह दिया पाउडर। हाँ। ते इसमें मैं को नेप करूँ ना, अपना नेप सै। हाँ, यो इतना ये मिला दूँ। ठीक दादी। हैं, और यो बात सारी मतलब पूर्ति हो जाए, विटामिन और प्रोटीन, हाँ, सब शरीर में। और कई कई डांगर ना खा ने, हाँ। कई खा भी कोनी इसने। हाँ। तो उनने गुड़ में कूट के ने, हाँ। और उसने लाडू सा बना के और अच्छा। वो दे। इसको नाम दिखा दादी, नाम गाम। इसका नाम तो बेटा ये तो और सै। दूसरे डब्बे में घाल हाँ, नाम ले तन्नै और दिखा, मैं ले रखा सै। दिखा। ये बेटी, मैंने तो न्यू कह देखा तो पाछे संभाल ला दी सै। फिर क्या होगा दादी? इस उम्र में आप इतना काम करो, या कोई छोटी बात है? ये, यो ले रखे है। दादी, कई लोग न्यू सोचे, हम आप तो जानबूझ के काम करवाओ, दुखी कर रखी है। बात और बता, आज तू दुखी है के? है? मैं तो इतनी सुखी सूं, काम करती रह। अरे तुम आया, तू आ गई ना आज। हाँ। तो मेरा नहीं हो रही समझ के पाट। ये तो बेरो है दादी मन्नै। घी, भैंस ना रख दी हूँ तो मैं घी कानी भी देखूंगी। हाँ। मोल के कानी, मैं दूध कानी भी देखूंगी। ये मैं न्यू जानूंगी, बेटी आई सै, छकमा दूध प्या दे। ये तो सही और घी का बना दूँ हलवा, चूरमा बना दूँ। हाँ। तो न्यू सै ये, यो पाउडर गेरूं बेटी, इसका नाम तो देख ले, के समझ में कोई दे रहा है, के नाम सै। ये देख। इसको नाम है हाँ। High boost. हाँ, हाई बूस्ट, हाई नहीं, हाई बूस्ट। यो गेरूं। और एक और सै बेटी, ये वो बड़ा सी धर दी मैंने। ये तो दादा सा ना। ये धर दे है इन्होंने। ठावड़ी कोई छोटा के कोई। कोई बात नहीं, फेर बता दिए दादी। न्यू बताइए कि भाई इस चाट में कितनो कितनो, कौन सी चीज कितनी गेरनी है, यो भी बतानी बहुत जरूरी है। कितनी, कौन सी चीज कितनी, जिस तरह मेथी कितनी लेनी है। मेथी बेटी गेरनी सै, अब की ना हो इतना, भैंस ने तो गेर दो आध किलो। अच्छा, कोई बात नहीं, छोड़ो उसने, आप या चाट बताओ, कोई बात नहीं। और दोबारा बताओ कितनी? भैंस ने तो आध किलो ताई गेर दी। मेथी? हाँ। आगे की ना हो इतने? आगे की ना हो इतने नहीं, 12 मास गेरी जाओ पाइया मेथी तो। अच्छा। आगे का कोई मतलब कोनी हो। अच्छा। एक, कईयां ने मेथी गरम करने लाग गया। डांगरा ने, हाँ। हाँ, तो उसने पीस ले मेथी ने। अच्छा। और सीला पानी में दे दे 2 घंटे। और फिर वा चढ़ा दे। ठीक दादी। दूध तई बढ़ेगी। और भाई जिसकी भैंस मल्लत ना चलती हो, अच्छा। उसमें सरसम दल की ने और शक्कर में भी, लस्सी में भी दे, और पाइया शक्कर मिला के वा चढ़ा दे, मल्लत चलती। ठीक दादी। घणे डांगरा के तो घरेलू नुस्खे घणे हैं। हाँ, तो अपने डेयरी थी जद ये तो करया करदा। ये अपना बच्चा बीमार हो गया। हाँ। तो बच्चे का डॉक्टरी इलाज भी चल रहा है। डॉक्टर द्वारा सुए भी लवाए सै। अच्छा। और बुखार नहीं टूटा। तो चला तुम देखे यार राखी, ये दे यार राखी गिलोय की डंडी। हाँ। तीन काढ़े पे सै रात में कूट कूट इसके। अच्छा। और कितनी कितनी गिलोय? ये इतनी डंडी कूट की नहीं। हाँ। और काढ़ा बना के इसका उबाल के और छान की वा प्याई सै। अच्छा। और प्याज खुआए सै। अच्छा ताई। हाँ, और रात में 104 बुखार हो गया, बर्फ की पट्टी राखी सै माथा पर कर, न्यू रगड़ी सै, फिर रीढ़ की हड्डी पर कर, तो बच्चे ने आराम मिल गया। बच गयो। हाँ, ये डॉक्टर ने बोला, तुमने जो बढ़िया करया, घरेलू इलाज भी साथ रखा। ना रखा है तो रात में बच्चा मर ले, आज ही हालत हो गई थी। अच्छा। तो डांगर का ध्यान पूरा रखना चाहिए। हाँ दादी, सही बात है। या बात सै बेटी, ये काढूंगी मैं दूध। ठीक दादी, काढ ले तो। वार हो समन। ठीक दादी।